प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। भगवान भोलेनाथ आँखी ल उघार के देखिस, अउ आँखी ल उघार के देखिस, त तो भोलेनाथ ल माता पार्वती कहे लगे, "ते हमर से प्रेम नी करत महाराज, ते हमर से प्रेम नी करत।" भोलेनाथ कथे, "ते कइसे लेड़गी असन गोठियाथस ओ? मैं तोर से प्रेम नी करहूँ, अतका प्रेम करथों, बता नी जा सके कतका प्रेम करथों।" वाह, हम नी देखत हन, वाह, मुड़ी म बइठार डारे हे तेला कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त कते ल कथस ओ, वहा दे, तोर जटा म हबे ते काय हे कि? ते एकरे सेती न हमला बिहा के लाने हस महाराज कि। त तो भगवान भोलेनाथ सब बात ला बताइस। अरे कइसे एकर आगमन होहे तेला मैं का बताओं? अनी अइसे, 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 अउ अइसे, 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 ता, अइसे, अइसे, अइसे। अनी सब बात बता दिस। ए कारण से ए जटा म मोर हाबे ओ, अनी ओकर कारण हे। आओ, ए दुनिया के कल्याण करे बर एला मोर जटा म रखना पड़िस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता पार्वती कथे, "त अब्बड़ प्रेम करथस महाराज, अउ ते रात दिन अनी मुड़ी के माला धारण करे रथा, त ये काकर मुड़ी के माला हे ओ?" भोलेनाथ ल पूछे लगे, त भोलेनाथ बताए लगे, "ये तोर मुड़ी के माला पार्वती, ते तो मृत्यु लोक में आथा, अउ ते चल देथा, अउ मैं अजर अमर हों, तेकर सेती तोर मुड़ी के माला ल धारण करके रहे रथों।" माता पार्वती कथे, "त ते कइसे अमर हा, अउ मैं कइसे मर जाथों? का घेरी घांव मोला मारते रबे महाराज, मोर मुड़ीच के माला ल पहिनत रबे, महू ल अमर बना कि।" अइसे कहे लगे गा। अब जइसे माता पार्वती किहिस, भोलेनाथ कहे लगे, "ओकर, हाँ, ओकर बर तोला अमर कथा सुने लागही ना।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमर होना सहज बात नहीं हे। अनी काकर सेती मोर कर अमृत हवे, अब अमृत का चीज ल कहे हे? भगवान भोलेनाथ कहि दिस, "राम नाम अमृत सबको पिला जा।" का चीज ह अमृत हे? राम के नाम ह अमृत हे ना। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा, नादिया वाले आ जा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। राम नाम के अमृत हे, अउ जे राम नाम के अमृत के रस पान करथे, उही ह अमर होथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। राम नाम के अमृत ना, अउ राम नाम के अमृत ल ते धारण करबे, तब ते अमर हो जाबे पार्वती कि। अउ अमर होना हे तब ध्यान लगा कथा सुने लागही कि। त महू सुना देन महाराज अमर कथा ला। माता पार्वती कहे लगे गा, "मोला अमर कथा सुना दे कि।" अउ उसने किहिस त तो भोलेनाथ कथे, "एकर नी बने, ए जगह कई झिन मन आत रथे, संत महात्मा मन आत रथे, अनी देवता धामी मन सब झिन मन आत रथे। अउ दर्शन बर सब झिन आथे, अउ मैं तो गरीब के देवता हे, जे भी पुकार लगाथे, तेकर कर मैं पहुंच जाथों ना, ओकर बर कहीं चीज के थोरे जरूरत हे गा। अरे एक लोटा पानी, अउ एक ठिन बेल पाना, माँ खुश हो जाथे भैया, वो खुश हो जाथे सिया रामा। एक लोटा पानी, एक ठिन बेल पाना, माँ खुश हो जाथे भैया, खुश हो जाथे सिया रामा। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वो वैसा फल पाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। हरि बोल। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। भगवान भोलेनाथ कहे लगे, "ए जगह तोला कथा बतात नी बने पार्वती, ए जगह कई लोग मन आत रथे, काबर मैं गरीब के देवता, मोर बर कहीं चीज नहीं हे, सच्चा मन से बस पुकार लगाथे, तेकर कर मैं पहुंच जाथों। राम ही केवल प्रेम प्यारा।" भगवान केवल भाव के भूखा हे, ओला कहीं चीज के आवश्यकता नहीं हे। सच्चा मन से, सच्चा भाव से ते पुकार बस लगा के देख, भगवान की कृपा बरस जथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भोलेनाथ कहे लगे, "मैं गरीब के देवता हों, जेन भी पुकार लगाथे तेकर कर मैं चल देथों। कन्हो भी आदमी मोर कर पहुंच सकथे, त ए जगह कथा बतात नी बने, त कहाँ कथा बताहूँ मैं? हाँ, चल वहाँ माउंट एवरेस्ट में कि, माउंट एवरेस्ट, ए दहा ला देखो न वो, अब ए दहा कथा चलत हे।" प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। माउंट एवरेस्ट में, यानी माउंट एवरेस्ट में में जाके तोला कथा सुनाहूं किहिस हे। अब भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती निकले लग गे गा। जावत हे, रद्दा में नंदी महाराज पहुंचा गे। नंदी पहुंचा के कहे लगे, "कहाँ जात हो महाराज?" कि "ऊपर में जात हन, माउंट एवरेस्ट की।" अब माउंट एवरेस्ट किहिस त तो नंदी कहे लग गे, "बैठो कि, बैठो।" भोलेनाथ कथे, "तोला नी लेगंव, ते इधर रह रहा, कन्हो आ जाही त मिस कॉल देबे कि।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यहू डहर के सोर संदेश ला जानना जरूरी हे, त ई डहर रहे रहा नंदी, कन्हो आही, तब ते हा ओकर जानकारी देबे। अउ उहाँ अमर कथा सुन के अमर होत रबे, अउ जेला नहीं तेला हुमेलत रबे। चल इधर रहे रहा किहिस गा। नंदी महाराज ला नी लेगिस, ऊपर में गिस हे, हाँ, बड़े बड़े भिंभोरा रहिस, तेमे ए मन ला निकाल दिस हे। ए डहर ला देख ना, वो सांप निकले, सुकुरदुम हो जात। हाँ, भोलेनाथ के गला मन में रहे रहिस, ते मन ला निकाल दिस। हाँ, जतका कन रहे रहिस, डारा पाना में अगर खिनवा विनवा बने रहा, ते मन ला निकाल दिस। कोकलेन, कोकलेन, बिछी कहाथे। उही ल तो देख के कोकलेन बना रहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। काली त निकले रहिस का? सब तो देखे, अउ का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ भोलेनाथ के भक्ति ठिकाना से नहीं करिस होही, तेकर सेती नहीं हो। आओ, प्रेम से बोलो शंकर भगवान। जय हो। ओ बिछी मन ला डारा पाना मन में छोड़ दिस, अउ सुंदर बड़े जान के बड़ के रुख हे ना, अब बड़ रुख करा पहुंचे लग गे भगवान भोलेनाथ। तब बड़ रुख में चिरई मन कलरव करत रहा, नान नान चिरई, है नी? नान नान लिटिया, गोडरिया, चुहकी चिरई, ओ चिरई मन तक भगवान के नाम ले लेथे ना। नान नान चिरई मन भगवान के नाम ले लेत रथे। देखबे ना, सुत के उठबे तहन ओमन चिचियात रही। नान नान चिरई मन कइसे कहत रथे, "गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण।" गोपी कृष्ण के नाम ल जपथे, हमन नी समझन ते मन कहत रथन, चाँव चिंव, चाँव चिंव करत हे कि चाँव चिंव नी करे, वहू मन भगवान के नाम ल भजथे ना। एक ठिन श्याम चिरई होथे, श्याम चिरई, ओ तीन पहर ले भगवान के नाम ल लेत रथे। कइसे कथे? सुत के उठबे ततकिच बेर कही, "श्याम, श्याम, श्याम।" 12 बजे जाबे त सीताराम, सीताराम, सीताराम। अइसे ओ भगवान के नाम ला जपत रथे। एक ठिन शिव चिरई होथे, शिव चिरई। हाँ, ओ शिव जी के उपासक, ओ शिव जी के नाम ला लेत रथे। हाँ, ओ कइसे कहत रही? शिव, शिव, शिव। ओकर पूछी में टावर रहे रथे। ओकर पूछी अइसे टंगाथे, तब ओ शिव जी के नाम ला लेथे। अउ ओकर पूछी ल कहूँ ते धर देबे नहीं, ओकर बक्का नहीं फूटे दादा। हाँ, ओ शिव जी के उपासक, ओ ओसने कहत रही, शिव, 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 शिव के, शिव जी के नाम ला लेथे। एक ठिन कन्हैया चिरई होथे, वहाँ नदिया के तीर में जाबे, त ओ पाना लटके बरोबर दिखत रथे। ओ चिरई कहत रही, "ए कन्हैया हे वो, से, ए कन्हैया हे वो, से।" कन्हैया वो कथे, ततका बेर हड़बड़ाथे, अउ से, से कही तहन पाना लटके बरोबर हो जाथे। अउ उही चिरई ह सुतथे, त उतान सुतथे, उतान। अपन गोड़ ल अइसे ऊपर डहर टांग दे रथे। अब मुड़ी ल तरी डहर, काबर? अपन आप में अब्बड़ होशियार समझथे ना वो चिरई ह। हाँ, ओकर वर्णन हे रामचरित मानस में, "उमा रावनहिं अस अभिमाना, जिमि टिट्टिभ खग सूत उतान।" अपन गोड़ ल अइसे ऊपर डहर टांग दे रथे, अपन आप में सोचथे, "अरे, ए दुनिया के कन्हो जीव कर अक्कल नहीं हे, सब झिन मन इसने सूत गे हे। अतका बड़ बादर कहूँ गिरही, सब के सब चपका के मर मुरा जही। तेकर ले मैं मोर गोड़ ल अइसे टांग दे रथों," कथे ले। चिरई अपन गोड़ ल टांग दे रथे, बादर कहूँ गिरही त मोर गोड़ में आके अरहा जही कहिके ले। त चिरई गोड़ में बादर ह रुकही गा। फेर सोच ले देख, चिरई के मन में परोपकार के भाव हे, फेर मइनसे के मन में परोपकार के भाव नहीं हे ना। तब तो करिया झिल्ली के दुकान चलत हे, फोकट में थोरे जी। यानी जेला नहीं खाना हे तेला खा देथे आदमी मन, जेला खाना हे तेला नहीं खाथे, अउ जेला नहीं खाना हे तेला खाथे। यानी बोकरा वो जनम में कभू बरस वरस घसथे, धुन लाइफबॉय साबुन ला धर के तरिया में नहा ल जाथे। तेला आदमी मन खा देथे। हाँ, सेंटेड सेंटेड साबुन में नहाथे मनसे मन ह, सेंटेड सेंटेड तेल लगाथे, अउ ऊपर हम कन्हो डहर जाथे, तेमे सेंट लगा के जाथे। क्या चल रहा है? आग चल रहा है का? ले। तब बिना सेंट के रहे रथे, न बरस करे, न मुखारी करे, न वो साबुन में नहीं नहा, ते बोकरा ल खा देथे, त रंग रंग के बीमारी नहीं आही जी। एकरे सेती तो ये कोरोना आय रही। हाँ, मछरी ल खा देथे, मछरी ला, ते खखार के थूकबे, तेला गप ले लील देथे गा। नित नी पतियात हो ना, तरिया म जाके देखू। हाँ, तोर खखार के थूकत देरी हे, वो मछरी के लीलत देरी नहीं हे, तेला आदमी मन खा देथे। त रंग रंग के बीमारी नहीं हे जी। उही ला सियान मन हाना बना दिस, हत रे, थूके ल चाटत हस। ते थूकत हस, तेला मछरी चाटत हे, अब मछरी ला, हाँ, गड़बड़ नहीं खा गे त। नहीं त नी पतियात हो, काली जहू तरिया में। हाँ, नहाहू झन, केवल थूके चला जहू टेस्ट ले बर। ओ खखार के थूकत देरी हे, ओकर गप ले लीलत देरी नहीं हे। अउ उच्च ला नहीं खाय, यहू करके खा देथे। हाँ? ते देखबे न गा, जेला नहीं खाना रहा, तेला वो खा देथे, तेला मइनसे मन खा देथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूरा, नायडू, बरहा वो, सुकुरदुम हो जाथे। ओला बिहनिया ढील देबे, वो निकल जा रथे, कहाँ तक मेरा डूमरपाली का एरिया है रे, अइसे कहा। यानी तेला आदमी मन खा देथे, त रंग रंग के बीमारी नहीं हे जी। ई सब चीज ला सुधारना हे गा। महाकाल के संदेश हे, जेला खाना हे तेला नहीं खाथे, अउ जेला नहीं खाना हे तेला खाथे, तेकर सेती ये बीमारी आथे ना। ये कोरोना काकर सेती आइस हे, एकरे सेती ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला खाना हे तेला नहीं खाथे, अउ नहीं खाना हे तेला खाथे, तेकर सेती। अउ कोरोना होइस ना, त तो हमर मन असन कलाकार के बड़ा मरना होगे गा। ओ कहाँ तो नहीं जा सकन जी। से बोल सीताराम भगवान की जय हो। त गा कोरोना काल लग रिहिस ना, त केवल कलाकार मन ला बड़ घाटा होगे गा। कहाँ तो जा नहीं सके, न कहीं करे नहीं सके ना। हाँ, कलाकार मन के घाटा होगे, किसान मन के घाटा होगे, सबके केवल घाटा होइस ना। अउ काकर मन के फायदा होइस हे? ओ मंजन बेचइया मन के। त गा 5 रुपया किलो ह 150 में बेचे ना, भगवान कसम। हमर डहार कतका, ए डहार कतका होय रिहिस? कइसे? 10 रुपया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त गा 150 रुपया, 150 रुपया हो रिहिस, तेमे आदमी मन झपा जाय। अब आदत से लाचार हे त कइसे करी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त ये सब चीज ला सुधारना हे। कथा काला कथे? जेमे जिनगी के व्यथा मिट जाय, तेकरे नाम कथा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। सब चिरई मन कलरव करत रहय, अउ चिरई मन कलरव करत रहिस, तेला देखिस भगवान भोलेनाथ, देख के, यानी डमरू नाद करे लगे, वो चिरई मन ला वो जगह ले जाय के आदेश दे दिस ना। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, संग में भूतलिया प्रेतलिया सर्पलिया, हाय भोले डम डम आपके डमरू बोले, हाय भोले डम डम आपके डमरू बोले, हाय भोले डम डम आपके डमरू बोले, हाय भोले डम डम आपके डमरू बोले। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ डमरू नाद करे लगे अउ डमरू नाद करके वो जगह जतका चिरई चिरगुन मन रहिस हे, तेमन ला आदेश दे दिस, ए जगह ले चल दो रे, यानी तोर माता सन में, यानी राम कथा होना हे, अमर कथा होना हे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। यानी अमर कथा ला आओ, पार्वती बस सुनही, ए जगह के कन्हो जीव ल नहीं रहना हे। भगवान भोलेनाथ आदेश दे दिस, अउ आदेश दिस त जतका कन चिरई चिरगुन मन रहिस, तेमन सब झन निकल गे। उहचे बर के एक ठिन खोर्रा में मिट्ठू मन रहे रहा गा, मिट्ठू मन। अउ मिट्ठू मन रहिस, तेमन निकल गे। मिट्ठू अंडा दे रहय, अंडा, त बने बने अंडा रहिस हे, तेमे ले पीला मन फोड़ के निकल गे अंडा ला। एक ठिन अंडा बांच गे, जे रहे रहा घोलहा अंडा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। यानी खराब अंडा बांच गे, अउ खराब अंडा बांचिस त उहां पीला वीला नी निकलिस। यानी जतका जीव निकलना रहिस, तेमन निकल के चल दिस, एक ठिन घोलहा अंडा बस वो खोर्रा म बांच गे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भगवान भोलेनाथ माता पार्वती ला आसन लगा के बइठा रहिस, अउ अपनो आसन लगा के बइठ गे गा बर रुख के छइहा में। अब बर रुख के छइहा में बइठ के स्तुति वंदना करके भगवान के कथा बताय के चालू करत हे ना। सावधान सुनो धर्म मन माही, यानी अउ ध्यान लगा के सुनबे पार्वती, कथा सुनत हस त तोर ध्यान एती तेती झन जाय, अउ एती तेती गिस त ते अमर नी हो पास ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर? पहिली जनम में तोर ध्यान एती तेती चल दिस, तेकर सेती तोर नाश होगे ना। सती बन के आ रहिस त राम के कथा ल नी सुनिस, अउ राम के कथा ल नी सुनिस त मन में संशय होगे, भगवान के परीक्षा ले बर चल दे रहिस। पहिली जनम में का सुकुरदुम हो जाथा, दक्ष के बेटी बने रहिस हे, अउ दक्ष के बेटी सती के रूप में आ रहिस हे माता पार्वती हा, अउ सती के रूप में आ रहिस हे, भगवान के परीक्षा ले बर चल दिस। भोलेनाथ किहिस, ओ भगवान हे वो, ओकर परीक्षा चल, ओ। उही ह भगवान होही का? या। उही भगवान हे, जे अपन नारी बर वह दर दर भटकत हे, हे सीते, हाय सीते, अइसे कहत हे, उही कहूँ भगवान होही? यानी माता सती मन में सोचे लग गे गा। हाँ, अब माता सती मन में सोच के ओकर परीक्षा ले बर चल दिस। अब जइसे परीक्षा ले बर गे रहिस, का घटना घटिस? जइसे भगवान राम देखिस माता सती ला सीता के रूप में, सीता के रूप धारण कर लिस ना। अउ सीता कोन हे गा? अरे जासु अंस उपजहि गुन खानी, राम हो सिया रामा। जासु अंस उपजहि गुन खानी, राम हो सिया रामा। अगनित लक्ष्य उमा ब्रह्मानी, राम हो सिया रामा। अगनित लक्ष्य उमा ब्रह्मानी, राम हो सिया रामा। जासु अंस उपजहि गुन खानी, राम हो सिया रामा। जासु अंस उपजहि गुन खानी, राम हो सिया रामा। अगनित लक्ष्य उमा ब्रह्मानी, राम हो सिया रामा। अगनित लक्ष्य उमा ब्रह्मानी, राम हो सिया रामा। जासु अंस उपजहि गुन खानी, अगनित लक्ष्य उमा ब्रह्मानी। जेकर से अनगिनत लक्ष्मी, पार्वती अउ ब्रह्मानी के जनम आथे, उही हरे सीता ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। सुन दा, यानी भगवान भोलेनाथ ओला समझाय लग गे, कथा ल सुनना हे त ध्यान लगा के सुनबे, काबर पहिली जनम में ते ध्यान नइ लगाय, तेकर सेती तोर नाश होगे। परीक्षा ले बर चल दे रहे, अब परीक्षा ले बर गिस हे, तब भगवान राम देख के समझ गे गा, ये तो माता हरे, कहाँ हे वृषकेतु हा मैया? अइसे किहिस गा, माता सती लज्जित हो गे, आई, मैं तो दूसरा के मेकअप करे हंव, कइसे चिन्ह डारिस दई, अइसे कहत ले, दई मन के आदा, आई कथे तहन आखिरी में दईच ला सोरियाथे। एको झिन तो ददा सोरिया करो वो, है नी? आई अइसे कही तहन आखिरी में दईच ला लेगी ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। माता सती मन में सोचे लग गे, आई, ओला कइसे पहचान डारिस दई की? हाँ, भगवान कहे लगे, कहाँ हे ते, एके झिन कइसे ये धरावत दई? भगवान भोलेनाथ कहाँ हे की? अब भोलेनाथ कहाँ हे किहिस न, ता तो अपन रूप में आ गे गा। लक्ष्मण कथे, कइसे गोठियाथस भइया? वो तो हमार भौजी हरे गा का? वो तो हमार भौजी, तोर भौजी नइ होय रे, तोर दई ए, पाँव पर की। हव, पाँव पर की, त लक्ष्मण पाँव परी, अब पाँव परी त हम समझ गे, अब एकर कर मोर लीला नइ चले। सही बात ल कहे रिहिस मोर पति देवता हा, मैं ओकर बात ल नइ माने हों। हाँ? त ते तो सीता के तलाश में हस का, त देखिस का, आघू दहा, त भगवान घलोक अपन माया ल फैला दिस, वो तो मायापति हे। अब मायापति अइसे माया ल फैलाइस, आघू म देखिस सती मैया, राम, सीता, लक्ष्मण, आई, ए डहर कइसे आगे देखी, बगल में देखी, यहू डहर राम, सीता, लक्ष्मण, ए पार ला देखी, राम, सीता, लक्ष्मण, ऊपर ला देखे, राम, सीता, लक्ष्मण, नीचे ला देखे, राम, सीता, लक्ष्मण, डरा गे। माता सती हड़बड़ा गे, दई, ए कइसे होगे दई? झमाक ले आँखी ल मूंद दिस। अब आँखी ल मूंदिस ना, तब तो भगवान राम सरकार समझ गे, अब एकर परीक्षा खतम होगे, टेस्ट म फेल होगे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी ल उघार के देखिस त माया ल छोड़ दिस। भगवान ल निवेदन करिस अउ निवेदन करके उहाँ ले निकल गे माता सती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे कारण से शिव जी ओला त्याग दे रिहिस ना, भगवान भोलेनाथ यानी पार्वती ल बताय लग गे, यानी मोर बात ला ध्यान लगा के सुन पार्वती, कथा ला ते ध्यान लगा के सुनबे, एती तेती कहूँ ध्यान जाही त ते अमर नइ हो सकस ना। ओ दारी बात ला नइ माने, तेकर सेती तोला मोर संग ला छोड़ना पड़ गे कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। माता पार्वती कथे, ठीक हे महाराज, मैं कथा ल ध्यान लगा के सुनहूँ, काबर सावधान सुरधन मन माही। अरे सावधान होके भगवान के कथा ल ध्यान लगा के सुनो अउ अपन हृदय में धारण करो, तब वो कथा के कीमत हे ना। अउ वो कथा ल सुनत हे अउ आगे पीछे ल नइ जानी, तहू का काम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा ल सुनत हे त ध्यान लगा के सुन, एती तेती ध्यान ला लगा रथे कई झिन मन। हव, वो अगल बगल में का हो, का साग रांधे, कई झिन मन के आदत, वो उहीच गोठ में रहे रहे, का साग, आलू भांटा ताय के, आलू भांटा गोठ में लगे रथे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तब भगवान के दरबार में आगे, तब भगवान के कथा में ध्यान लगाओ। काबर दुनियादारी गोठ बात ह तो जीवन भर चलते रथे, सत्संग के मौका मिल गे, वो मौका बड़ा किस्मत से मिलथे संत समाज। तुलसीदास जी लिखिस साहब, आवत एहि सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। अइसने अवसर में भगवान के दया होथे, तिही मन आथे। अउ जेकर ऊपर दया नइ रहा, ते मन अपन वो खटिया में सुते रथे ना, नरम नरम गदिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरबई अउ बोरसी। अउ वो डहर चिचियात हे, "अरे चल ना या, कीर्तन सुने ला।" हमर मन जाड़ लागत, नहीं सुतबो का। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। न तन में अजार लानो, न मन में अजार लानो। भगवान के दू झिन सखा, तन सुखा अउ मन सुखा ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त तन में अजार नहीं लाना है, न मन में अजार लाना है। अब भगवान के कथा में ध्यान लगाना है ना। सीताराम जप ले अवधपुर तू सुहाना, सिया राम हो। सीताराम जप ले अवधपुर तू सुहाना। ताली ल बजावन का। यानी श्रोता वक्ता ज्ञान निधि में शुरू ले बताओ ना, सबला बानी पहिली पवित्र करे लागही, तब कथा पवित्र होथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम, वही हमर मन बर आशीर्वाद हे संत समाज। जोरदार हाथ ऊपर करके जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना, ओ भाई गौर दीवानों का दीवाना, ओ भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद के लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना, इम्पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना, ओ भाई गौर दीवानों का दीवाना, ओ भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। भगवान भोलेनाथ माता पार्वती ल कथा सुनाय लग गे। माता पार्वती आघू म ध्यान लगा के बइठ गे। सावधान सुन धरमन महूँ, सावधान होके भगवान के कथा ल सुने बर तैयार हो गे। अब भगवान भोलेनाथ स्तुति वंदना करिस, श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरता ब्रज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। भगवान भोलेनाथ स्तुति वंदना करिस अउ स्तुति वंदना करके आँखी कान ल मुंद के कथा कहाय गा। आघू के मन का सती कथा कहइया के ध्यान एती तेती झन हो जाय। आँखी ल मुंद के आघू कथा कहाय, कब ले बदलिस हे? एक घांव घटना हे। आँखी ल मुंद के कहाय आघू कथाकार मन आँखी कान ल मुंद देतिस, अब कथा ल कहत जाय, अब कथा ल कहत रिहिस। एक जगह के बात, बड़े जान के विद्वान, वहाँ काशी से विद्वान आ रहा है, अउ विद्वान आके कथा चालू करिस गा, अउ कथा चालू करिस ततका बेर पूरा गांव भर के मन चमाचम बइठे रहा। अउ चमाचम बइठे रहिस, आँखी कान मुंद के कथा चालू करिस, अउ जइसे कथा चालू करिस हे, आखिरी में अपन आँखी ल उघार के देखिस, एक झिन बबा दई बस बइठे रहा, एक आदमी नइ हे। गांव भर के मन सब झिन मन चल दे रहा, एक झिन बबा दई ल देखिस, कथे, "दई, मैं तोर भक्ति के पांव परत हों, गांव भर के मन कथा ल सुने ल नइ सकिस, लेकिन ते कथा सुने बर अतका बेर ले बइठे हस दई," अइसे किहिस गा। ओ डोकरी दई कथे, "मैं कथा वथा सुने बर नइ बइठे हों महाराज जी, मैं कथा वथा सुने बर नइ बइठे हों।" "त कइसे बइठे हस?" "ते बइठे हस ते चद्दर हमर ए," किहिस। "ते बइठे हस ते चद्दर हमर ए, ते कतका बेर उठते, त वो चद्दर ल धर के मैं जाते हों।" ले। उही दिन ले आँखी ल उघार के कथा कहे के चालू होइस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथा कहइया घलो कथा ला आँखी ल मुंद के कहय, अउ कथा सुनइया मन घलो आँखी ल मुंद के सुने। काबर एती तेती ध्यान हा झन जाय कहिके। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान भोलेनाथ कथा चालू कर दिस। प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। यानी अब अमर कथा काला किहिस हे, अब राम नाम अमृत हे, त ओकरे कथा ला ही अमर कथा बताय गिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ कहाँ ते अमर कथा पाबे गा? अमर कथा मतलब जे अमृत के समान हे, जेकर नाम अमृत हे, राम नाम अमृत हे, अउ राम नाम के अमृत के कथा ही अमर कथा हे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। भगवान भोलेनाथ बताय लग गे माता पार्वती ला, हाँ, प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला, द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा, पितु आज्ञा रघुवर वनवासा, पुनि अरण्य किष्किंधा भाख्यो, तहँ सुग्रीव सरन महा राख्यो। सुंदर सुंदर कांड सुहावन, युद्ध कांड मह मारेहु रावन। उही ह त अपन हृदय म धारण करके रखिस ना, रचि महेश निज मानस राखा, अपन हृदय म धारण करके रखे रहिस राम के कथा ल ना। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। अउ उही कथा ला माता भवानी ले सुनाए लग गे। माता पार्वती ध्यान लगा के सुनत हे, जी स्वामी, हुंकारू देत जात हे, जी स्वामी। चैत महीना नवमी तिथि, अभिजीत नक्षत्र, दिन मंगलवार, दिन के 12 बजे भगवान राम के जनम होइस पार्वती का। जी स्वामी, हुंकारू दे, आघू हुंकारू वाला रहा। एक झिन हुंकारू देत रहतिस, तब हुंकारू देवइया हा कथा ला पुरोय। आगे पूछतिस, तहन कइसे होइस महाराज? वो कतिस, तहन ओकर बाद बतातिस। हुंकारू सिस्टम वाला रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का सेती, का पता कन्हो हा कथा सुनत हे धुन नी सुनत हे, तेकर का ठिकाना। त हुंकारू दे, तब ओमे ध्यान रहे रहा कि कथा ला सुनत हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। नी ते कई झिन मन कथा सुनत सुनत, हाँ, ओकर नींद पर जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ना जी, एक झिन तो हमरे गांव का झांकी होथे, अउ झांकी होथे, तेमे वो झुमका बजाथे, झुमका, वो झुमका बजात बजात सूत जाथे। वो झुमका बजात बजात सूत जही गा, अउ झुमका बजात बजात सूत जाथे, ओकर नाक ह बाजत रथे, नाक। देख, वो ह मंच में नाक बाजत रही, वो झुमका ल बजातेच रथे। ले, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमर गांव झांकी हे, फिंगेश्वरी में जाके देखू, यानी ज्योति विद्या जस झांकी परिवार, फिंगेश्वरी के नाम से, हव। यानी कई जगह गे हे, अउ हमर छत्तीसगढ़ ले, अरे, विभिन्न राज्य में घलोक चल दिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ जिहां झांकी होथे, तिहां झांकी मतलब बघवा होना तय रथे जी। एक ठिन गांव हमन गे रहन गा, वो गांव में झांकी होत रहा, अउ झांकी होत रही, त झांकी होत हे त उहां बघवा निकलबेच करही। अब बघवा निकले के तैयारी में एक झिन काली माता बने रहा, काली माता। अउ जइसे काली माता बने रहिस हे, ओकर निकले के बेरा आइस हे, वो काली माता धाय भीतरी में जा, धाय बहिर में निकले, धाय भीतरी में जा, धाय बहिर में निकले, फेर एती जातिस, फेर ओती जातिस। हाँ, ओकर दिमाग खराब हो गे रहा गा। अब का सेती तेला वो जानतिस, ओतका बेर हमन नी पूछे रहे। एकदम जादा ओकर दिमाग खराब होइस नहीं, तहान अपन थैली डहर ले एक ठिन बीड़ी निकालिस। अब बीड़ी निकाल के सिपचइस, हमन कथन, "वहां देख रे, काली माता बीड़ी पियत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, बीड़ी पियत रही। अब बीड़ी पियत रही त ममा पूछिस गा, हमर छोटे ममा संग जात रहंव पैती में। हाँ, ओकरे संग कोरस करों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टीकम सरन ओ साल आय रहिस हे, पिछले साल का। हाँ, त ओकरे संग में पहिली कोरस करे ल जाहूं, ओकरे मन के देन हे ना, हमर ममच मन के देन हे, जे आज कथा प्रवचन चलत हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब ओकरा संग गे रहेन त ममा ओला देखिस गा, पूछे लगे, "का बात हो गे काली माता, ते काबर धांय अंगना धांय परछी, फेर एती जात हस, फेर ओती जात हस, का हो गे?" कि का बतांव महाराज, कइसे? अब ए दे मोर निकले के बेरा हो गे हे, गाना चलही तहन मैं निकलहूं। ए दोखा मन मोर खप्पर ला नी धरे हे कि? खप्पर ला धर के नी लाने हे, खप्पर वाला सीन आही अब। अउ खप्पर में आगी धर के मोला निकलना हे। अब खप्पर ह नी मिलत हे, सब चीज ला जोरे हे, उही बस ला नी जोरे हे, अइसे किहिस गा। तब तो ओ गांव के मन ला दू चार झिन मन ला बलइस, कथे, "खप्पर वप्पर के व्यवस्था हो जाही का?" ओमन कथे, "नी हे, कहां ले खप्पर वप्पर पाबो गा हमन?" परई वरई मिलही का? परई हो सकथे वो मिल जाही। एक झन लइका कथे, "वाह, हमर बखरी कर परे हे कि।" उही ला परई कथे अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर बखरी कर परे हे किहिस गा। हाँ, जात लानबे ओला कि मंगवा डरिस। अउ जइसे मंगवाइस हे, त वो परई के बारा हा टूट गे रहय कि नी कहावो। ओकर बारा ह टूट गे रही, अउ जइसे बारा टूटे रहिस हे, ममा वो काली माता ल कहा, "ये चलही गा, ये चलही।" काली माता कथे, "दौड़ही गिस, दौड़ही गिस।" उही में छेना मन ला गुड़ दी, छेना मन ला गुड़ के माटी तेल ला डार के आगी ल बम्बर बार दिस। अब निकले के तैयारी होथे, त निकले हो मैया जोते जलाई के माँ, त निकले हो मैया जोते जलाई के हाँ, त निकले हो दाई जोते जलाई के माँ, त निकले हो दाई जोते जलाई निकल गे काली माता। अब किलकारी करत निकलिस, अब किलकारी करत निकलिस त का सीन बनाना रहय? खप्पा ला धर के ऊपर में माता खड़े हे, ओकर नीचे में रहे रहय बघवा, अउ बघवा के नीचे में राक्षस, पूरा सीन बने रहय। सबसे तरी में राक्षस, ओकर ऊपर में बघवा, अउ बघवा के ऊपर में माता खप्पा ला धर के खड़े रहय गा। अउ वो खप्पर धरे हे परई, तेकर बारा ह टूट गे रहय। अब आगी बरत ले बढ़िया बरिस, बर, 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 बर। अउ जइसे खपे के बेरा आइस, अब वो छेना हे, छेना हा टूट गे गा। अउ जइसे टूटिस, वो टूटे रहय परई के बारा हा, ती डहा ले टप ले गिर गे। अउ जइसे गिरिस, कहाँ गिरत हे? अरे बघवा के दाढ़ी, बघवा के दाढ़ी ऊपर गिर गे वो आगी। अरहत के उचकर रुक गे। अउ जइसे रुकिस त वो बघवा के दाढ़ी बने रथे, ते ह कइसे रहे रथे? एकदम नरम, पटवा डोरी के रहे रथे। एक कनिक जावत देरी रिहिसे, वो बघवा के दाढ़ी में सुलगे चालू हो गे। आगी सुलगत हे। बघवा ला अब धीरे-धीरे गर्मी लागत रहय। ए दा, कइसे गरम-गरम लागथे कथों। वो बघवा बने रहय ते, कइसे गरम-गरम लागत हे कथों। ओला पता नइ चले हे, आगी बढ़ गे, बम्बर बरे के चालू होत हे दा। अउ जइसे बरे के चालू होइस, नजर नीचे डहर गिस, देखिस, दाढ़ी म आगी लग गे। बघवा कथे, "त नी बाँचों रे, आजेच के झांझकी पुरतन हो जाहूं। काय किया जाए?" काबर बड़े जान के सीन बने हे गा, माता खप्पा ला धर के खड़े हे अउ नीचे में बघवा, अउ बघवा के नीचे में राक्षस हे, वो एकदम दहाड़ मारत हे, राक्षस। अब बघवा अइसे खड़े हे, बघवा मन में सोचे लगे, इसने खड़े रहूं त मैं नी बाँचों, मैं लेसा जाहूं, त काय किया जाए? उसने खड़े खड़े एक हाथ ला टप ले उठाइस अउ खोसला सट ले निकालिस अउ सट ले निकाल के नीचे करिस। अब इसने खड़ा हो, दाढ़ी वाढ़ी गायब, ओकर मुड़ी गायब। इसने खड़े हे, पब्लिक मन पूरा देखत हे ध्यान लगा के, भारी जोरदार सीन हे, आप हार देगा गांव का। ओहो, बघवा दाढ़ी नीचे डहर रखे हे, वो कहाँ परिस? नीचे में रहे रहय राक्षस, आगी सिपचे रहय गा दाढ़ी में, वो सीधा राक्षस के छाती में जाके लगी, छाती में जाके लगी त तो ओला जरत हे, एक गेंगिया, गांव के मन एकदम खुश हो गे गा। ओ, राक्षस जोरदार गरजत हे भइया, जोरदार गरजत हे। वो गरजत नइ रहय, काय करत हे? ओला आगी जरत हे बेचारा। बड़ा विचित्र हो जाथे ना, तक रंग रंग के झांकी देखे लागथे ना। कई जगह देखे ल मिलिस अइसन रंग रंग के। आओ, चलो, सब झिन यानी खा खुआ के आहे, अब कन्हो ल असकट झन लागे कहिके बीच बीच में एक खुराक देत रथों मैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। चलो ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, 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 गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। प्रेम से बोल। सीताराम भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ माता पार्वती ल कथा सुनात हे, माता पार्वती हुंकारू देत जात हे, जी स्वामी, जी स्वामी। कथा कहत कहत समय बीते लग गे, अउ जइसे समय बीतत हे, 1 घंटा बीत गे, 2 घंटा बीत गे, 1 दिन बीत गे, 2 दिन बीत गे, 2 दिन ले लगातार ले माता पार्वती भगवान भोलेनाथ के मुखारबिंद से कथा ल सुनिस। अउ कथा ल सुनिस हे, त जिहां भी धरम के काम होथे ना, कुंभकर्ण के पूरा परिवार आ जाथे ना। सबले पहिली वहाँ कुंभकर्ण के ओकर बड़े बेटा, उला भेजथे, जा तो रे, इहाँ डूमरपाली के मन बड़ भारी कीर्तन सुनत हे। सबले पहिली उही आथे कुंभकर्ण के बड़े बेटा, जेकर नाम हे जमहासी। सबले पहिली उही आथे, उही आके टेस्ट लगा लगा के देखथे टेस्टर ला। हाँ, त जे जय अइसे कहत रथे, तेकर तीर में नइ जाय वो। अउ जे जय नइ कहत रहय ना, तेकर तीर में जाके देखथे टेस्टर ला लगा के, है नी, उमे बरथे बग बग ले, या ई फ्यूज बताथे, एकरे ऊपर झपाव कहि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकरे ऊपर जाथे, अउ जहाँ जमहासी आइस, तहाँ ओकर दूसरा नंबर के बेटा ओंघासी, वो आ जाथे, वो शुरू कर देथे। अउ जहाँ दूनों झिन आथे, तहाँ निंद्रा देवी आ जाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती कथा सुनत हे, अउ कथा सुनत हे, माता पार्वती ला नींद आय लग गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैया ला नींद आए हो, चोनारे के ओढ़त माया ला नींद आए हो, माया ला नींद आए हो, चोनारे के ओढ़त माया ला नींद आए हो, माया ला नींद आए हो, चोनारे के ओढ़त माया ला नींद आए हो। मैया ला नींद आए हो, चुनरी के ओढ़त मैया ला नींद माता पार्वती ला नींद आए लगे, माता पार्वती हुंकारू देना बंद करत हे। अब ये डहर कथा के का प्रभाव होथे, कथा के प्रभाव से भगवान भोलेनाथ के मुखारबिंद से कथा निकलत हे, तेकर प्रभाव से घोलहा अंडा म जीव जी पर गे, घोलहा अंडा म जीव जी पर गे, घोलहा अंडा म जीव जी पर गे, घोलहा अंडा म जीव जी पर गे। अरे अंडा ला फोर के निकल गे, अंडा ला फोर के निकल गे। अउ रामे कथा सुनन लागे। मन के मंदिर म रामे ला बसा। मन के मंदिर म रामे ला बसा। तोर उमरिया बीत जाही गा भैया, तोर जवानी बीत जाही रे भैया। राम लगन लगा, तोर जवानी बीत जाही गा भैया। राम भजन लगा। माटी के काया माटी मा मिलही। जय हो। माटी के काया माटी मा मिलही जी, तोर हीरा जइसे काया रे संगी माटी मा मिलही ना। तोर हीरा जइसे काया रे संगी माटी मा मिलही जी। ए मोरे भैया कथा सुनइया लबारी नोहे ना, तोर हीरा जइसे काया रे संगी माटी मा मिलही ना। दीन दुखी ला बाबू झन सता। दीन दुखी ला बाबू झन सता। तोर उमरिया बीत जाही गा भैया, तोर उमरिया बीत जाही गा भैया। राम भजन लगा, तोर जवानी बीत जाही गा भैया। राम भजन लगा। नहीं लगे हो लबारी नोहे गा। संग माटी मा मिलही ना। तोर हीरा जइसे काया रे संगी माटी मा मिलही ना। तोर हीरा जइसे काया रे संगी माटी मा मिलही ना।